حضرت عمیرہ بنت مسعود انصاری رضی اللہ تعالیٰ عنہ آپ اگے اگے نے چار ہمشیرہ محترمہ پیچھے نے چل دیا لجپال نبی دی خدمت عالیہ دے اندر حاضر ہو گئیاں تیری ہر ادا پہ ہے جان فدا تیری ہر ادا نے مزا دیا منگیا ہوئے تے میں دیتا نہ ہوئے آمینہ دے لال کو جس نے منگیا جو منگیا جنہ منگیا اپنے عطا کیتا کہنے لگا کہ اے نہیں اے نہیں اے لینا ہے سبحان اللہ جنہوں سمجھ آئیے وہ بولے صدقے جامعہ تیرا میرا لعاب زحمت ہے آمینہ دے لال دا لعاب رحمت ہے تیرے میرے تھوک دے اندر وبا ہے آمینہ دے لال دے تھوک مبارک دے اندر کائنات واسطے شفا ہے حضرت عمیرہ بنت مسعود انصاریہ رضی اللہ تعالیٰ عنہ یہ تو جان لگے تو کھڑا کیا نہیں کام ہوندے رہن گے کام ہوندے رہن گے جب تم چلی ہیں تے اسی کی بہن تیرے نال جانا ہے حضرت عمیرہ بنت مسعود انصاریہ کہنے لگے چلو آؤ پھر چلیے آ جاؤ یہی گل ساریاں چل لیاں پنجے بہناں رل گئیاں نے حضرت عمیرہ بنت مسعود انصاریہ رضی اللہ تعالیٰ عنہ آپ اگے اگے نے چار ہمشیرہ محترمہ پیچھے نے چل دیا لجپال نبی دی خدمت عالیہ دے اندر حاضر ہو گئیاں اس ویلے تیرے تیرے لجپال نبی کریم نبی رؤوف الرحیم نبی سونا لجپال نبی آمینہ دا لال نبی آپ کھانا تناول فرما رہے نے ایک پیالے دے اندر سرکہ ہے اور جناب میں چند جو دیاں روٹیاں نے چھاپے دے اندر موجود نے لجپال لقمہ توڑ رہے نے توڑ کے سرکے وچ ڈبو کے دکھائی جا رہے نے آئے ہے کسی توجہ ہی نہیں کی تھی میں کہا یہ اللہ والا ہاتھ ہے دیتا ہے رب دا رزق کے اس صدقے جامع اس روٹی دے مقدر تو جس آمینہ دے لال دے ہاتھ لگ گئے میرے نبی دے ہاتھ لگ دینے لقمہ توڑ دینے سرکے وچ ڈبو دینے پھر کھان دینے اعلیٰ حضرت مجدد دین و ملت عاشقاں دا امام بولیا تیری ہر ادا پہ ہے جان فدا تیری ہر ادا پہ ہے جان فدا تیری ہر ادا نے مزا دیا کوئی تجھ سا ہوا ہے نہ ہوگا شاہ کوئی تجھ سا ہوا ہے نہ ہوگا شاہ کوئی تیری مثل نہیں خدا کی قسم فرمان لگے محبوبہ تیرے کیا محبوب کوئی نہیں اللہ دی قسم ہے تیرے تے میں لجپال نبی رؤوف الرحیم نبی کریم نبی آپ لنگر کھا رہے ہیں کھانا تناول فرما رہے ہیں حضرت عمیرہ بنت مسعود انصاری رضی اللہ تعالیٰ عنہ ہاتھ جوڑ کے عرض کر دیا نے سونیا محبوبہ درتے منگن والیاں آ گئیاں نے سائل آ گئے نے اگر کچھ منگیے تو تسی عطا کرو گے ان کی چوکھٹ ہو کا سا بھی پڑا سجتا ہے ان کی چوکھٹ ہو کا سا بھی پڑا سجتا ہے در بڑا ہو تو سوالی بھی کھڑا سج ہویا کیے حضرت عمیرہ بنت مسعود انصاریہ کہنے لگے محبوبہ کچھ منگا کہ عطا کرو گے لجپال نبی فرمایا تم منگ اگے ہوئے کہ تسی منگیا ہوئے تے میں دیتا نہ ہوئے آمینہ دے لال کو جس نے منگیا جو منگیا جنہ منگیا اپنے عطا کیتا کہنے لگے سونیا محبوبہ اگے ودیاں ایک لقمہ چاہیے سبحان اللہ کتنے چاہیے نے بھئی ایک لقمہ محبوب ایک لقمہ دے دے وہ نبی پاک نے روٹی مبارک کھا رہے سن نا یہ ناڑو توڑے ایک لقمہ سرکے میں چلایا تو فرمایا آلہ اللہ اکبر سبحان اللہ ساری گلاں تقریر وچ کر کے نہیں سمجھائیاں جاندیاں کچھ گلاں اشارے نال بھی ہوندیاں نے تاں مولوی کہندا دیکھو میرے بنے بار بار
ਜਦੋਂ ਨਬੀ ਪਾਕ ਨੇ ਲੁਕਮਾ ਤੋੜ ਕੇ ਸਿਰਕੇ ਵਿੱਚ ਡਬੋ ਕੇ ਹਜ਼ਰਤ ਉਮੈਰਾ ਦੇ ਬੰਨੇ ਇੰਜ ਵਧਾਇਆ ਨਾ ਤੇ ਹਜ਼ਰਤ ਉਮੈਰਾ 2 ਕਦਮ ਪਿੱਛੇ ਹੋ ਗਈਆਂ। ਨਬੀ ਪਾਕ ਪੁੱਛਦੇ ਨੇ ਉਮੈਰਾ ਪਹਿਲੇ ਮੰਗਦੀ ਸੀ ਮੰਗਦੀ ਸੀ ਹੁਣ ਦੇਣਾ ਹੈ ਤੇ ਸੰਗਦੀ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਨਾ ਬੋਲਿਆ ਜੀ। ਪਹਿਲੇ ਮੰਗਦੀ ਸੀ ਹੁਣ ਸੰਗਦੀ ਹੈ, ਕੀ ਗੱਲ ਹੈ? ਲੁਕਮਾ ਮੰਗਿਆ ਮੈਂ ਤਾਂ ਲੁਕਮਾ ਦੇਦਾ ਪਿਆ। हजरत उमैरा बिनते मसूद अंसारी पता की गल कर लगी हूँ जिवें गल है मैं तुहानूं सुनानी है। कह लगे आका ए नहीं ए लेना सुभान अल्लाह। जिन्हों समझ आई वो बोले सुभान अल्लाह। दोबारा समझा देना, नहीं समझ आई कुछ बेचारे होंदे ने सादे बंदे। हजरत उमैरा बिनते मसूद अंसारी कहने लगे यार उधर जेड़ा तोड़ के नवा देंदे पे हो ये नहीं लेना, आ जेड़ा खादी जा रहे मुंह में चबा रहे हो ये लेना है, ए लुकमा दे वो। नबी पाक ने लुकमा को जेड़ा थोड़ा जा तनावुल फरमा लिया सी ओही कढ के दे इंज हजरत उमैरा बिनते मसूद अंसारी नु दे छड़िया। सुभान अल्लाह। हुन गल मेरे विच तवज्जो रखिया जे जरा। हुन गल करते मैनूं तां शेर भी आमने अल्हम्दुलिल्लाह अल्लाह, लेकिन मैं हुन बहुत शेर नहीं पढ़ने ताकि टाइम थोड़ा है। आपने लुकमा बताया ना जे हजरत उमैरा बिनते मसूद अंसारी ने फड़िया हथेली ते रखिया रख के ते तक रहियां तेरा मेरा जूठा तेरा मेरा पुੱਤ नहीं खांदा। अल्लाहु अकबर। साडी थुक लगी होवे खांदा है कोई ना मजा ले। मैं ना किसी दी दाल निकली होवे बंदे ने तां रोटी खानी मकरू हो जाती भी यार ये की सामने करदा बैठा है। कोई इंज कर दे ना रोटी खांदा ना इंज कर दे ते बंदा उत्ते दब चढ़ जाती है कि ये की काम कर रहा है। रोटी खांदे दे सामने बंदा कोई गलत हरकत भी करदे रोटी चंगी नहीं लगदी। वो लुकमा जदों मुंह वाला दिता हजरत उमैरा बिनते मसूद अंसारी ने इंज रख के तक रहियां आए सदके जावां तेरी शान तो तकदियां जदों लगियां ना मुंह च पाण सदके जावां तेरा मेरा लुआब ज़हमत है आमिना दे लाल दा लुआब रहमत है। तेरे मेरे थुक दे अंदर वबा है आमिना दे लाल दे थुक मुबारक दे अंदर कायनात वास्ते शिफा है। हजरत उमैरा बिनते मसूद अंसारिया रज़ी अल्लाह तआला अन्हा ने रखिया फिर खान लगे मुंह विच ते दूजियां भैणां हाथ फड़ लिया हाथ फड़िया कहंदी किन्ने किन्ने घरों आए आपां। हजरत उमैरा कहन लगे आपां 5। अच्छा 5 इकट्ठे रल के आईयां वा जी 5 रल के आईयां वा भैणां वा आपां जी भैणां वा। ये लुकमा तेन कली नूं मिलिया अल्लाहु अकबर। असीं तेरे नाल नहीं हां तू कली किवें खाएगी सानू भी दे विचों। हुण जरा तवज्जो तुसीं रखनी इसे गल ते मैं गल मुकानी है। वो छोटा जिहा लुकमा जिहड़ा तेरे ते मेरे लजपाल नबी ने अपने दहन मुंह मुबारक विचों कढ के दित्ता सी कुछ पहले ही बड़ा छोटा सी ते कुछ होर उहदे 5 हिस्से हो गए ते की बनया होएगा। लुकमा मुंह विच बंदा खादा वजदा कितना पच जांदा है। हुण अपने तरफ नहीं लुकमे लांदे जिवें अपने बिल अंदर अद्धी रोटियां दी लपेट के जाने जाए हैं ਇਹ ਤਾਂ ਨਹੀਂ ਖਾਂਦੇ ਸਨ। ਲਜਪਾਲ ਨਬੀ ਦੀ ਸੁਨਨਤ ਕੀ ਬਾਤ ਹੈ। ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਤੁਸੀਂ ਕਿੱਥੇ ਹਸਣਾ ਹੈ। ਮੌਲਵੀ ਜਿਹੜਾ ਮਾਰੇ ਨਫਸੀਆਤ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਜਦੋਂ ਹਜ਼ਰਤ ਉਮੈਰਾ ਬਿਨਤੇ ਮਸੂਦ ਅੰਸਾਰੀਆਂ ਨੇ ਕਿਹਾ ਅੱਛਾ ਇਹ ਗੱਲ ਹੈ ਹੁਣ ਲੁਕਮਾ ਵੀ ਅੱਧਾ ਉਧਰ ਲੱਗਿਆ ਆਇਆ ਦੁਆਬ ਹੁਣ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਦਿੱਤਾ ਇੱਕ ਭੈਣ ਨੂੰ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਦਿੱਤਾ ਦੂਸਰੀ ਨੂੰ ਥੋੜਾ ਦਿੱਤਾ ਤੀਸਰੀ ਨੂੰ ਚੌਥੀ ਨੂੰ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਬੱਚਾ ਤੇ ਆਪ ਖਾਦਾ ਜਦੋਂ ਲਿਆ ਨਾ ਖਾ ਤੇ ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਭੈਣਾਂ ਦੀ ਉਮਰ ਮੇਰੇ ਨਬੀ ਦੀ ਉਸ ਲੁਕਮੇ ਦੇ ਉਹ ਜਿਹੜੀ ਲੁਕਮੇ ਦੀ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਲੁਕਮੇ ਦੇ ਜ਼ਰਾਤ ਜਿਹੜੇ ਨੇ ਪੇਟ ਵਿੱਚ ਗਏ ਸਨ ਉਹਨਾਂ ਦੀ ਬਰਕਤ ਦੇ ਨਾਲ ਅੱਲਾਹ ਨੇ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ 70 ਸਾਲ ਉਮਰ عطا ਫਰਮਾਈ। ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ ਸੁਭਾਨ। ਹੁਣ ਜਰਾ ਸੁਣਨਾ ਹੈ 70 ਸਾਲ ਹਰ ਭੈਣ ਦੀ ਉਮਰ ਤੇ 70 ਸਾਲ ਦੀਆਂ ਬੀਬੀਆਂ ਤੇ ਗੱਲ ਕਰਨ ਇੰਜ ਲੱਗੇ ਮੂੰਹ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਫੁੱਲ ਪੇ ਡਿੱਗਦੇ ਨੇ ਖੁਸ਼ਬੂ ਆਉਣ। हजरत उमैरा बिनते मसूद अंसारी रज़ियल्लाहु तआला अन्हा 70 साल दी उम्र हो गई आप गल करदियां ने ते मुंह दे विचों खुशबू आंदी है। ओ मदीने दियां नौजवान लड़कियां एक दिन हाथ जोड़ के अर्ज कर लगियां उमैरा
दस केड़ा मंजन लानी है और केड़ा टूथ पेस्ट पई करनी है तेरे मुंह दे विचों खुशबूआं बड़ी आंदियां असी मिसवाका करने असी मंजन लाने असी टूथ पेस्ट लगाने हजरत उमैरा बिन्ते मसूद अंसारियां नु कहन लगियां बीबी ए बुढ़े वारे दे अंदर केड़ा मंजन इस्तेमाल करदियां जे केड़ी मिसवाक लेके आंदियां जे मुंह दे विचों खुशबूआं आंदियां ने आप फरमान लगियां ओए मंजन इस्तेमाल नहीं कीते ओए सारी जिंदगी कोई मंजन नहीं लाया कोई टूथ पेस्ट इस्तेमाल नहीं कीती बस आमीना दे लाल दा लुआब मुंह विच लाया सुभान अल्लाह सोने नबी दा लुआब लगया है लुकमा खादा सी जिस दिन दा लुकमा खादा है अंदर भी नूरो नूर हो गया बाहर भी नूरो नूर हो गया खुशबूआं ही खुशबूआं हो गईयां ने जदों भी असी बोलदियां वां साडे मुंह दे विचों खुशबूआं आंदियां ने अल्लाह ने सानू ये मकाम अता कर छड़िया कहदियां ने ये सोने नबी जिहा होर मकाम किसे नू मिल सकदा है ये सानू भी बरकतां हासिल हो सकदियां ने कहन लगियां ये बरकतां ओनू मिल सकदियां ने जिन्ने आमिना दे लाल दी सोबत पाई होवे सोने जा सोना होना ही कोई नहीं गल में जितों शुरू की थी लक़द मन अल्लाह अल्लाह फरमाता है एवें जा महबूब मेरे कोल भी कोई नहीं जितों गल शुरू की थी उथे जाके मैं खत्म क्या करना रब फरमाता है मेरे कोले भी एवें दा महबूब कोई नहीं मेरे नबी पे फरमाते ने मैं भी आखिरी नबी हां मेरे वर्गा और कोई नहीं ओए सहाबा भी कह रहे अबू बकर उमर उस्मान अली कह रहे ने एवें दा आका कोई नहीं सईदा पाक फरमा रही ने एवें दे बाबा जान कोई नहीं हसनैन करीमैन फरमा रहे ने एवें दे नाना जान कोई नहीं नबी दी सहाबियां कह रही ने एवें दा लजपाल कोई नहीं ते आज 14वीं 15वीं सदी दे अंदर 1500 साल बाद 98 चकरी जामिया मस्जिद अंदर बैठे मैं निकम्मा मौलवी भी कह रहा मेरे मुक्तदी भी कह रहे ने इस मस्जिद नू चार चंद लाने वाले सजदियां दे नाल इस घर नू आबाद करने वाले भी कह रहे ने ओ प्यारे अबू बकर उमर तुसी भी सच्चे हो उस्मान अली तुसी भी सच्चे हो महबूबे खुदा भी सच्चे उन्हां दा खुदा भी सच्चा हसनैन करीमैन भी सच्चे असी भी गवाही देने आ इवें दा महबूब कायनात दे अंदर कोई नहीं तुसी 50 साल नबी दे नाल गुजारे ने साडे कोलों पूछो असी 1500 साल बाद आज मस्जिद अंदर बैठ के ऐलान करने अब मेरी निगाहों में जचता नहीं कोई अब मेरी निगाहों में जचता नहीं कोई अब मेरी निगाहों में जचता नहीं कोई जैसे मेरे सरकार है ऐसा नहीं कोई जिन्ना मैं जोर लाया मतलब सुभान अल्लाह बोलो जैसे मेरे सरकार है वैसा नहीं कोई जैसे मेरे सरकार है वैसा नहीं कोई अब मेरी